खबर शामिल कंदासीं आवा सिंध न्यूज़ चैनल मौजूद। दादू रिपोर्ट वासिफ आज़ाद सुमरो दादू में बदअमनी न रुकजी सघी। दादू ए सेक्शन थाने जी हद में रात देर सां नामालूम चोरन न्यू DHQ अस्पताल जे भरिसां कणक जे गोदाम मां कणक जूं 300 बोरियूं चोरी करे विया। मुतासिर मोहम्मद असलम बुघियो मीडिया खे दाइंदे ॿुधायो त सुबुह सवेर आयासूं त दुकान जे पोयां गोदाम जे दर जा ताला भॻल हुआ। हर रोज़ चोरियूं वधंदियूं वञनि पियूं, पर दादू पुलिस निंड सुतल आहे। चोरियूं तक़रीबन कणक जूं 300 बोरियूं चोरी करे विया आहिनि, जंहिंजी मालियत तक़रीबन 20 खां 25 लख रुपया थींदी। SSP दादू IG सिंध खां मुतालबो था कयूं त चोरी थियल कणक वापसि कराई वञे। मुतासिर मोहम्मद असलम बुघियो। जी त तव्हांजो नालो छा आहे ऐं मसइलो छा थियो आहे? दादा मुंहिंजो नालो मोहम्मद असलम बुघियो आहे। मां वापारी आहियां। मुंहिंजो हिते भांडो DHQ जे साइड में कहिड़े पासे? DHQ अस्पताल जे रोड लड़े थो उन सां गॾु हुयो जी। सुबुह जो मां आयुसि हिते जी दुकानु खोलियो। मुंहिंजो ॻोठु अमीर पीर ते त भांडे जा दर बर भॻा पिया, अन जूं 300-400 बोरियूं कॼियूं पियूं, ट्रालियूं भरे विया राति। तक़रीबन केतिरी माल जो अन खणी आया? तक़रीबन 30-35 लख जो खणी आया।